लीडर टीवी में हिकु भेरो ॿीहर भलेकार असां जूं ॻाल्हियूं पार्लियामानी माहिर जनाब आमिर मुगेरी सां जारी आहिनि। आमिर हाणे 1946 जूं चूंडूं पई थियनि जी, उन में असां जेको पढ़ियो आहे त ज़ाहिर क़ाइद आज़म विरहाङे जे वेझो अची वियो ऐं ॿिया बि मुख़्तलिफ़ माण्हू गांधी नेहरू ऐं अबुल कलाम आज़ाद वल्लभ भाई पटेल हेॾे वरी गफ़ार ख़ान वारा होॾे यूनियनिस्ट पार्टी वारा। हाणे 46 जी चूंडुनि में सिंध में जेके मुख़्तलिफ़ वॾा किरदार आहिनि उन में हिकिड़ो माण्हू आहे जनाब GM सैद, ॿियो आहे क़ाइद आज़म। ठीकु आहे अल्लाह बख़्श उमिरि गुज़ारे क़तल थी चुको आहे, कंवर भगत बि क़तल थी चुको आहे ऐं हाणे इहे फसाद बसाद सभु पूरा कंदा कंदा असां 46 जी चूंडुनि ते पहुतासीं। उन में असांखे जेकॾहिं 46 जी चूंडूं ऐं उन में कहिड़े माण्हू जो कहिड़ो रोल आहे उहो जेकॾहिं असांखे ॿुधायो ऐं मतिलबु तव्हांखे जीअं सम्झ में अचे। पर मां चाहींदुमि त सैयद जो जेको रोल आहे उहो हिकु हंधि प्रॉपर नमूने अचणु खपे जीअं असांजे ॿुधंदड़ खे ख़बर पए त पार्लियामानी तौर ते मिसाल 1930 में हुननि शाहनवाज़ भुट्टो ऐं सर अब्दुल्ला हारून सां गॾिजी सिंध यूनाइटेड पार्टी ठाही आहे, पीपल्स पार्टी ठाही आहे। त उन खां पोइ वरी हुन मुस्लिम लीग जी पॉलिटिक्स कई आहे, कांग्रेस जे मुख़ालिफ़ तमामु घणा कम कया अथसि। उन खां पोइ हिते पहुतो 46 में। हाणे छा थियो? बिल्कुलु 1946 वारी चूंडुनि में साईं GM सैद मुस्लिम लीग छॾे चुको। माना 1946 जी 4 या 3 जनवरी 1946 में साईं GM सैद खे मुस्लिम लीग जी सदारत तां ऐं जेका सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी हुई या सेंट्रल वर्किंग कमेटी हुई मरकज़ी मुस्लिम लीग जी उन मां साईं खे ख़ारिज कयो वियो। दिसंबर 1945 में साईं पाण इस्तीफ़ा ॾिनी वर्किंग कमेटी जे मेंबरशिप तां जेका हुई सेंट्रल उसूलनि। हाणे उहा जेका शुरूआत आहे उन में 7-8 अहिड़ा वाक़िया आहिनि, इंसिडेंट्स आहिनि जेके 1943 खां ई शुरू था थी वञनि। जॾहिं ग़ुलाम हुसैन हिदायतुल्लाह खे साईं वारनि गॾिजी हुकूमत में आंदो, उतां खां कुझु जेके इवेंट्स आहिनि न उहे आस्ते आस्ते थियनि था। उन खां पोइ साईं सिंध मुस्लिम लीग जो सदर बि थिए थो, मुस्लिम लीग खे तमामु घणो सिंध जे अंदरि फ़ाल बि करे थो ऐं आख़िर में जंहिं को मेन सिंध में साईं मुस्लिम लीग खे सरगर्म करण वारो उन में जेका उन वक़्त जी एलीट आहे जंहिंजी अॻुवाणी करे पियो ग़ुलाम हुसैन हिदायतुल्लाह, उहो साईं खे कढाइण में आख़िर कामयाबु थो थी वञे। ओके, 46 में जनाब शेख सर ग़ुलाम हुसैन हिदायतुल्लाह उहो बि ख़ान बहादुर वग़ैरह हुयो? सर हुयो, सर हो, सर शेख ग़ुलाम हुसैन, सर शेख ग़ुलाम हुसैन साहब जेको आहे उन सैयद जे ख़िलाफ़ साज़िश कई, उन में उहो कामयाबु थियो। साज़िशूं कयईं ऐं जनाब GM सैद खे नेठ सिंध मुस्लिम लीग जी सदारत तो ई परे करे छॾी। बिल्कुलु शुरूआत थी आहे ऐं उन जे रिएक्शन में सैयद वरी मरकज़ तां इस्तीफ़ा ॾेई छॾी। मरकज़ी सेंट्रल वर्किंग कमेटी में इस्तीफ़ा ॾिनई दिसंबर 1946 में। मुंहिंजे ख़्याल में अहम जेके वाक़िया आहिनि इहे अचणु खपनि साम्हूं, अगरि तव्हां चओ त असां पोइ ज़रूरु ॿुधायो न। 1943 में मां तव्हांखे ॿुधायोसि त गवर्नर डिसमिस कई शहीद अला बख्श जी हुकूमत ऐं सर ग़ुलाम हुसैन हिदायतुल्लाह ॿीहर सिंध जो वज़ीर आला थियो ऐं हिननि इहा कमिटमेंट कई सर ग़ुलाम हुसैन हिदायतुल्लाह जेका पार्टी ॾिसंदो अक्सरियत में अचे थी उन में हुकूमत में शामिलु थींदो। माना हू शुनास रखंदड़ शख़्स शुनास हुयो ऐं इन लाइ राशिदी पंहिंजे किताब में लिखियो, उहे ॾींहं उहे शइ में तफ़सीली लिखियो अथई त उन में हो इंतिहाई हिकिड़ो चालाक क़िस्म जो शनास क़िस्म माण्हू हुयो। उहो ॾिसंदो हो गेम ॾिसंदो हो जॾहिं सभु मुखालिफ़ धਿਰ वारा पता शो कंदा हीउ हिकिड़ो ई धकु हणी पंहिंजो हिकिड़ो उन में कामयाबु थी सभिनी जो माना बताल करे छॾींदो हो। त हे अहिड़े क़िस्म जो माण्हू हो जो बम्बई 1915-16 खां हिन पॉलिटिक्स थी आहे त हिनजी तमामु उन वक़्तु जेके हुया पॉलिटिशियन्स 1940 वारे ॾहाके में उन्हनि में सभिनी में सियासी उमिरि सभ खां घणी ग़ुलाम हुसैन हिदायतुल्लाह जी। अच्छा, सीनियर सभिनी में उन वक़्तु तव्हां ॾिसो ॿियो केर बि न आहिनि। साईं GM सैद 1937 खां आयो आहे ऐं ॿिया शेख अब्दुल मजीद सिंधी वारा बि थोरा लेट आहिनि। जेके शुरू खां ई आहे उहो ग़ुलाम हुसैन हिदायतुल्लाह आहे। त उन में तमामु उन जा दाव पेच ॾाढा ख़तरनाक हुया। मिसाल तौर ते 1943 में अला बख्श सूमर जी शहादत खां पोइ हीउ हुकूमत में आयो त मां तव्हांखे गुज़िरियल क़िस्त में ॿुधायो त शहीद अला बख्श सूमर छा कयो जो एज़ाज़ी मैजिस्ट्रेट जेके हा उहे ख़तमु कयईं। हिन हुकूमत में अचण सां ई सिंध असेंबली मां करारदाद पास कराई त जेके एज़ाज़ी मैजिस्ट्रेट आहिनि उन्हनि जा पावर बहाल कजनि था।
हिकु त शुरूआति इख़्तिलाफ़नि जी हितां थी। साईं चयो त बाबा असां त ईअं वधीक ख़तमु पिया कराइण चाहियासीं जागीरदारनि जा इन्हनि जा। ऐं ॿी ॻाल्हि इहा त बम्बई काउंसिल हुजे या सिंध असेंबली हुजे, ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला जेका खटींदो हुयो उहो सिंध लैंडलॉर्ड्स वारी सीट तां खटींदो हो। कॾहिं बि जेका जनरल कॉन्स्टिट्यूएंसी तां उहो इलेक्शन ई न विढ़ंदो, त हू नुमाइंदो ई सिंध जे ज़मीनदारनि ऐं जागीरदारनि जो हुयो। नंबर 1 मां तव्हांखे ॿुधायो हिन करारदाद पास कराई। नंबर 2 इहो थियो जो मई 1943 में शहीद अलावी सूमरे खे क़तल कयो वियो। उनजो इल्ज़ाम लॻो खान बहादुर खोड़े ते ऐं हुनजे भाउ मोहम्मद नवाज़ खोड़े, निसार साहिब जे वालिद ते, निसार खोड़े साहिब जो वालिद। बिल्कुलु। इहे ॿई सेप्टेंबर 1943 में इहो इल्ज़ाम लॻो ऐं हू खोड़ो साहिबु गिरफ़्तार थी वियो। खोड़ो साहिबु उन वक़्तु वज़ीर माल हुयो, फाइनेंस मिनिस्टर हुयो ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला जी काबीना में। त हुन इस्तीफ़ा ॾिनी त साईं मुस्लिम लीग जो अॻुवाण हुयो ऐं उनजो इहो ख़्यालु हो त जीअं त खोड़ो मुस्लिम लीग जो हुयो उनजी जाइ ते तव्हां सैयद मोहम्मद अली शाह खे वज़ीर माल मुक़ररु कयो वञे, ऐं ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला इन जे हक़ में न हुयो। ॿियो इख़्तिलाफ़ इन ते थियो जेके आहिस्ते आहिस्ते, ऐं उन में वरी बि ईअं थियो जो जेको मोहम्मद हाशिम गज़दर हुयो उहो बि पाण CM थियण जी कोशिशि में हुयो कराची में। त उन बि इस्तीफ़ा ॾिनी 1945 में। आहिस्ते आहिस्ते सूरत हाल बिगड़जंदी वई, ऐं जेका हुन में पोइ साईं इहो फ़ैसिलो कयो GM साहिब त हाणे ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला मां असां जान चलायूं। छो जो उन वक़्तु हिकु त रसाकसी शुरू थी चुकी हुई मिनिस्ट्रीज़ लाइ, ॿियो जेको इन में अक्सरियत मुस्लिम लीग जे मेंबरनि जी हुई, ऐं हेॾो सारो खोड़ो गिरफ़्तार थी चुको उहो ख़ाल बि हुयो। ऐं तव्हांखे ख़बर आहे त सर अब्दुल्ला हारून सिंध मुस्लिम लीग जो सदर हुयो, एंड उन जे लाॾाणे खां पोइ वक़्ती जेको सिंध मुस्लिम लीग जो सदर हुयो उहो खान बहादुर खोड़ो थियो। उन खां पोइ साईं GM साहिब सदर थियो। त उन खां पोइ छा कयो जो 24 फरवरी 1945 में सिंध असेंबली इजलास हले पियो, ऐं उते हिकिड़ो कट मोशन मूव कयो शेख अब्दुल मजीद सिंधी, ऐं उहा साॻी सूरत हाल थी त जॾहिं वोटिंग थी त उन में शेख ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला उहा हाराए वियो। त साईं GM साहिब तार मोकिली जिनाह खे त साईं हाणे असांजी जेका मुस्लिम लीग आहे उहा हिन सां गॾु न रही आहे शेख ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला सां, ऐं गवर्नर खे इहा तार कयूं त हाणे हिनखे हटाए नओं वज़ीर आला मुक़ररु कयो वञे। त इते जिनाह साहिबु कावड़ जो इज़हार कयो साईं ते, चईंसि तव्हां डेली हुकूमतूं ठाहियो था ऐं ड्रायो था। शेख इहो साईं पंहिंजे किताब में इन तरह सां लिखियो आहे त जिनाह साहिबु ईअं चयो त हीअ अंग्रेज़नि जो वफ़ादार माण्हू आहे, उन्हनि वटि क़बूल पयल आहे, ऐं इन जे करे असांजी हिकिड़ी हुकूमत आहे थोरी हले थी, अगरि इनखे तव्हां ड्राईंदो त इहो असांजे मुफ़ादनि में न आहे। त इहा ॻाल्हि जेका आहे साईं जी उहा उन में इहो त साईं जे ज़हन में हिकिड़ो पस मंज़र हो। पंजाब में साॻी सूरत हाल थी चुकी हुई जो तव्हांखे ॿुधायो खिज़र टवान वज़ीर आला हुयो ऐं मुस्लिम लीग वारा हुया ममदूद ऐं दौलताना। त साईं मुस्लिम लीग जेका सूबाई सदर जे चवण ते वज़ीर आला खे पार्टी मां कढी छॾियो टिवाना खे। साईं चयो त हाणे जिना हुते ईअं कयो आहे त हिते ईअं थींदो, पर हिते जिना ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला सां गॾिजी बीहजी वियो, ऐं हितां जिना जा ऐं साईं जा इख़्तिलाफ़ शुरू थिया, ऐं ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला ऐं साईं जा इख़्तिलाफ़ शुरू खां ई हुया। टियों फैक्टर अहिड़ो थियो जो शहीद अलावी सूमरो वारी जेका सीट हुई शिकारपुर जी, उतां इलेक्शन खटी खान बहादुर सधायो, अहमद ख़ान सधायो हुयो, उन इलेक्शन खटी। उन जे इलेक्शन खटण जे 5-6 महीननि खां पोइ उहो बि गुज़ारे वियो। हा, हाणे ज़िमनी चूंड थिए पई, उन में 3 उम्मीदवार आया। हिकु ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला जो पंहिंजो पुटु अनवर हिदायतुल्ला, ॿियो सिंध मुस्लिम लीग जो नाइब सदर आगा गुलाम नबी पठान, टियों जेको हुयो खान बहादुर निज़ामुद्दीन। उहे 3 बीठा। खान बहादुर निज़ामुद्दीन बि हिन जो माइट हुयो ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला जो। त हुन कोशिशि कई त मुंहिंजे पुट खे टिकेट मिले, पर टिकेट मिली गुलाम नबी पठान खे। ऐं उनजी छा थियो जो सिंध जेको मुस्लिम लीग जो बोर्ड उहो साईं जी हेठि पियो करे, उनखे टिकेट ॾिनी, हिननि मथे मोकिलियो सेंट्रल जेका मुस्लिम लीग खे, उन्हनि हिन जी अप्रूवल ॾेई छॾी। हाणे साईं पंहिंजे किताब में इहो लिखे थो त असां जॾहिं शिकारपुर वियासीं ख़बर पई त वज़ीर आला सिंध हुकुम ॾेई छॾिया त कंहिं बि सूरत में आगा गुलाम नबी खटणु न खपे। अच्छा, हा, वज़ीर आला खे माना हुकुम ॾींदा, माना थींदो आहे मशीनरी ॾिसी साईं वारा अंदाज़ो करे विया। पोइ साईं जो इहो त हाणे हिन पुट खे नथा ॾियूं, वरी बि हिन जो माइट आहे, इनखे असां टिकेट ॾियूं था जेको खान बहादुर निज़ामुद्दीन खे। त इते हो वॾो खिलाड़ी हुयो ग़ुलाम सिंध हिदायतुल्ला, हुन सां मिली वियो। चूंडनि वारे ॾींहुं
उनखे उन हथु खणी छॾियो त हाजी मौला बख़्श सूमरो शहीद अल बख़्श जो भाउ उहो बिना मुक़ाबले खटे वियो ऐं गुलाम हुसैन हिदायतुल्लाह वञी उते मुस्लिम लीग या जिना जा ॿियनि जा कन भरिया त साईं इन पहिरियों गुलाम नबी पठाण खे टिकट ॾिनऊं उन खां खसे हिकिड़े अहिड़े माण्हू खे टिकट ॾिनऊं जेको हथु ई खणी वियो आहे ऐं इहो सॼो साईं GM साहिब करायो आहे। इहो टियों या चोथों फैक्टर थियो। उन खां पोइ तव्हां ॾिसंदव त 1945 में ॿी जंग अज़ीम ख़तमु थी ऐं शिमला में ॻाल्हियूं शुरू थियूं जंहिंमें मुस्लिम लीग कांग्रेस ॿिया काफ़ी डेलीगेशन्स उते पहुता त हाणे हिकु त नई आइन साद असेंबली वजूद में आणिजे ऐं हिकिड़ी मरकज़ी सेंट्रल हुकूमत ठाहिजे। उन में GM सैयद नवाब ऑफ महमूदाबाद इन जो मौक़िफ़ इहो त असांखे कांग्रेस सां ताउन करणु खपे जॾहिं त जिना ऐं ॿियनि हुन जो मौक़िफ़ हो त ईअं न थियणु खपे ऐं साईं उहो पंहिंजे किताब में बि लिखियो आहे ॿियनि बि लिखियो आहे त उते चपकलिश बि थी जिना जी राजा साहब जी ऐं साईं जी राजा साहब महमूदाबाद त उन्हनि जी चपकलिश थी। पंजों फैक्टर इहो थियो त 1946 वारी चूंडनि लाइ जॾहिं ऐलान थी वियो त चूंडूं थींदियूं दिसंबर में ऐं जनवरी में त इन लाइ बोर्ड ठहिया। हाणे जेको सिंध में बोर्ड ठहियो उन में 7 मेंबर खयां विया। उहो दरअसल हुई त सिंध मुस्लिम लीग पर उन में 2 ग्रुप हुया, हिकु सैयद ग्रुप हुयो ॿियो शेख ग्रुप हुयो। अगरि तव्हां ॾिसंदव उन जा मेंबर साईं GM सैयद, शेख गुलाम हुसैन हिदायतुल्लाह, मीर गुलाम अली टालपुर, पीर इलाही बख़्श, ख़ान बहादुर खोड़ो, सैयद खैर शाह ऐं आगा गुलाम नबी। हाणे हिन 7 मां 4 ॼणा शेख गुलाम हुसैन हिदायतुल्लाह जा 3 साईं वारा आया, हुनखे अददी बरतरी। सैयद अली केरु आहे? सैयद अली साईं मीर गुलाम अली टालपुर हुयो, ॿियो खैर शाह न मुंहिंजे ख़्याल में मीर न गुलाम अली टालपुर न, हिकु आगे गुलाम नबी पठाण ॿियो खैर शाह, इहे हुया। ऐं खोड़ो कॾहिं हेॾे हूंदो कॾहिं हुते हूंदो पर इन वक़्तु हू हुते हो। हाणे उन में ईअं थियो त 45 जे होॾे हुया सर गुलाम हुसैन हिदायतुल्लाह, पीर इलाही बख़्श, ख़ान बहादुर खोड़ो ऐं टालपुर साहब मीर गुलाम अली टालपुर। हा, इहे 4 हुते हुआ, हे 3 हिते हुया। 1 अक्टूबर 1945 ते मीटिंग थी हैदर मंज़िल कराची में त हाणे टिकेटूं ॾिजनि। साबिक़ हैदर मंज़िल चवंदा कयो अॼु खां पोइ उन वक़्तु त हैदर मंज़िल थी। हा, त उते मीटिंग थी। हाणे उन में साईं वारनि इहो ॾिठो त हो 4 ॼणा हुया, हो पंहिंजा उमेदवार पिया खटनि ऐं हे पंहिंजा, ऐं उन वक़्तु इहा वाज़े हुयो त 46 वारी चूंडुनि में मुस्लिम लीग खटंदी, जंहिंखे टिकेट ॾींदी उहा खटींदी। त साईं GM साहिब त ईअं कयो जो साईं उते हलंदड़ मीटिंग में चयो त मूंखे मुस्लिम लीग जे 25 मेंबरनि सिंध काउंसिल वारनि सही करे हिकिड़ो मोकिली आहे हिकिड़ी करारदाद जंहिं मुताबिक़ त असांखे सूबाई बोर्ड ते एतमाद न आहे, उन जे करे असीं सिंध मुस्लिम लीग जो इजलास घुराए नए सिर बोर्ड तश्कील ॾींदासीं, उन करे हीउ इजलास मुलतवी थो करे। साईं उथियो ऐं हे अमरा बि उथिया, हे 4 ॼणा वञी भरसाई खोड़े जो घर हो, उते हुननि इजलास करे मुस्लिम लीग जूं टिकेटूं जारी करे छॾियूं। सिंध मुस्लिम लीग जे सदर खे ख़बर ई न। साईं छा कयो जो हिन जे ख़िलाफ़ु बयानु जारी कयो त इहो मुनासिबु न आहे। पोइ ॻाल्हियूं ईअं थियूं जो हिननि ॿिन्ही धुरनि तारूं कयूं ऑल इंडिया मुस्लिम लीग जी सेंट्रल कमेटी खे। पोइ उन में छा थियो जो लियाकत अली ख़ान ऐं उन सां गॾु 2 ॼणा ॿिया उहे आया, उन्हनि हिन ॿिन्ही खे ठाह कराइण जी कोशिशि कई, उहे 2 फेल थिया। जिनाह खे अचिणो पइजी वियो आख़िरकार। पोइ जिनाह अची साईं, उहो साईं बि पंहिंजे किताब में लिखियो आहे, जिनाह साईं खे चयो त तो मीटिंग छो कैंसिल कई? साईं चयो भाउ मूंखे मुस्लिम लीग जे सॉरी इन विच में ईअं त जेका लियाकत अली ख़ान आयो त उन में सिंध मुस्लिम लीग जी इजलास थियो जंहिंमें 30 मेंबर शरीक थिया। 25 मेंबरनि साईं GM साहिब जो साथ ॾिनो त इन बोर्ड ते असांखे एतमाद न आहे। साईं उनखे ॿुधायो हिकु त तव्हां इहो साबित बि थी वियो, उन्हनि इजलास लियाकत अली ख़ान जॾहिं कयो, ऐं नवंबर जी ॻाल्हि थो ॿुधायांव त इजलास थी वियो, इन में मुंहिंजी अक्सरियत साबित थी चुकी। सिंध जा टोटल 30 मुस्लिम लीग जा मेंबर आहिनि सूबाई काउंसिल जा, उन मां 25 इन बोर्ड जे ख़िलाफ़ु हुया, त मां इन इजलास इनखे कीअं पियो कंटिन्यू करे सघियुसि। बहरहाल साईं GM साहिब जिनाह जे चवण ते ऐं ॿियनि सभिनी गॾिजी करे पंहिंजो हिकिड़ो दफ़ो वरी कयूं त हाणे बसि असां गॾिजी कमु कंदासीं। पर साईं दिली तरह ते ख़ुशि न हुयो। जॾहिं जिनाह वियो पए वापसि त साईं हुनखे एयरपोर्ट ते सी ऑफ करण बि न वियो। माना इख़्तिलाफ़ इन सूरत हाल ते पहुची चुका। मगर साईं खे चयूं, साईं जो ठीकु आहे भला मां गॾु आहियां तव्हां सां। साईं वियो त चंद ॾींहंनि खां पोइ ईअं हो त मरकज़ी असेंबली जूं चूंडूं थियणियूं हुयूं। उन में मुस्लिम लीग सिंध जी हिकिड़ी मुस्लमान जी सीट हुई जंहिं तां सर अब्दुल हारून खटंदो हुयो। मुस्लिम लीग फ़ैसिलो कयो त यूसुफ हारून खे असां टिकेट था ॾियूं, उनजो पुटु।
सेठ यूसुफ हारून। इन में दौरान ईअं थियो जो अली मुहम्मद शाह राशिदी जा जाम चकर लॻा। दिल्ली जा नवाब नबी बख्श सां अब्दुल्ला हारून जो PS रहियो। हुन अची साईं कन भरिया चईसीं हाणे मरकज़ी असेंबली जो मेंबर मां थियां। साईं कोशिशि कई हिन लाइ अली मुहम्मद शाह राशिदी लाइ। अली मुहम्मद शाह राशिदी खे टिकट न मिली, हुन आज़ादु बीठो ऐं साईं हुनजी वर्क शुरू कई पंहिंजे उमेदवार जे ख़िलाफ़। इहे रिपोर्टूं मथे पहुतियूं ऐं इन रिपोर्टनि खां मुस्लिम लीग छा कयो जो शोकास नोटिस ॾिनो अली मुहम्मद शाह राशिदी खे। हू न मुड़ियो। नतीजे में हुनखे पार्टी मां ख़ारिज कयो वियो। इलेक्शन आई, यूसुफ हारून खटे वियो। मगर जीअं त ग़ुलाम सिंध हिदायतुल्लाह वारा ॿिया उन्हनि सॼियूं रिपोर्टूं मोकिलियूं त असांजो सिंध मुस्लिम लीग जो सदर असांजे उमेदवार जे ख़िलाफ़ वर्क करे। इनखे मुस्लिम लीग तमामु घणो संजीदगी सां ॾिठो। पोइ तंहिंखां पोइ ईअं थियो जो हिकिड़ी कमेटी हिते आई। कमेटी उहा कायदे आज़म ठाही न? कमेटी कायदे आज़म ठाही। उन में हिकु त लियाकत अली खान आयो, ॿियो असांजे चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो वालिद साहिबु काज़ी ईसा, उहे ॿ ॼणा आया। उन्हनि हिते जांच कई ऐं उन्हनि हिकु त साईं जीम साहिब खे शोकास नोटिस ॾिनो। साईं हुनजो जवाबु ॾिनो, उन ते हू सेटिस्फाई थी विया। पोइ जेको हुननि इहो ॿियो कमु कयो त ॿियो कंहिं सपोर्ट कई। पोइ 4 उम्मीदवार अहिड़ा मुस्लिम लीग जा जन साबित थी वियो त जिन मुस्लिम लीग जे उमेदवार जे ख़िलाफ़ राशिदी जी सपोर्ट कई आहे। उन्हनि चइनी खां उन्हनि टिकटूं वापसि वरितियूं। उहे 4 साईं जा साथी हुया। कहिड़ा कहिड़ा? मोहम्मद अली शाह, साईं ज़फ़र शाह जो वालिद, ऐं बकादार शाह मटियारी वारो जेको हाणे गुज़ारे वियो गुणो MNA अमीर शाह इन जो ॾाॾो हुयो। ग़ुलाम मुस्तफ़ा ख़ान भुरगड़ी, इन्हनि जूं साईं उन टिकटूं वापसि करायूं। इहे जो थी वई त साईं उन खां पोइ डिसंबर 1945 में प्रेस कॉन्फ्रेंस करे पंहिंजी टिकट बि वापसि करण जो ऐलान कयो ऐं चई त मां दोस्तनि सां गॾिजी इलेक्शन विढ़ंदुसि ऐं सेंट्रल वर्किंग कमेटी जी मेंबरशिप तां बि इस्तीफ़ा ॾिनई, जंहिंजो नतीजो इहो निकितो त 1946 जी जनवरी में साईं GM सैद खे ऐं उनजे जेके इहे साथी ॿुधायोमांव उनखे मुस्लिम लीग मां ख़ारिज कयो वियो। त इहा साईं जे मुस्लिम लीग में शामिलु थियण जी ऐं इख़्तिलाफ़नि जी इहा कहाणी। पोइ साईं उन खां पोइ वरी मुस्लिम लीग में शामिलु न थियो। जॾहिं 46 वारी चूंडियूं थियूं त साईं पंहिंजे 4 साथियुनि समेत खटे आयो। उन वक़्तु साईं उनखे प्रोग्रेसिव मुस्लिम लीग जो नालो ॾिनो ऐं हू उनखे पाण खे मुस्लिम लीग खां अलॻि न सम्झंदो हुयो। जॾहिं पोइ पाण 46 वारी चूंडियुनि ते ईंदासीं त उन में ॿुधाईंदासीं त कीअं फॉर्मेशन थी। पर उन वक़्तु माना इहा जेका इन में निकितो मुकमल त उन खां पोइ उहो कॾहिं बि गॾु न थी पोइ साईं वरी पेट्रियाट पीपल्स पार्टी ठाही। हा, उन वक़्तु जीअं जो पर साईं इलेक्शन ई अलॻि विड़ी न। पेट्रियाट त खटे उतां आया, खटे आया। साईं पंहिंजी टिकट वापसि करे ऐं साईं बना इहो सही आहे। हा, इलेक्शन में न बीठो उन्हनि जे चवण ते ऐं साईं बिना मुक़ाबले खटे आया। हा, ठीकु आहे। हा, ऐं साईं जा जेके साथी हुया उहे बि खटे आया। साईं जंहिंजे लाइ चए पियो बकादार शाह खटे आयो, साईं मोहम्मद अली शाह खटे आयो ऐं भुरगड़ी साहिबु, इहे सभु माना उन वक़्तु खटे आया। त जेका हुनजो मौक़िफ़ हुयो साईं GM सैद जो त हिननि खे ऐं हुननि छो त हुननि जो इहो त हिननि पार्टी डिसिप्लिन जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई आहे, उनजे करे उन्हनि खे पार्टी निकाली मिली वई। जनाब GM सैद जो पाकिस्तान जे ठहण या हिंदुस्तान जे विरहाङे खां थोरो अवल जेको किरदारु हो उन ते आमिर मुगेरी पंहिंजी रोशनी विधी। हाणे असां हिकिड़ी साईअ खां पोइ वरी 1946 में जेके चूंडूं थियूं, हाणे तव्हां माहौल सम्झी वियो। सैयद मुस्लिम लीग खे हमेशह लाइ छॾे वियो। कायदे आज़म उन खां नाराज़ आहे। अयूब खोड़ो जेल में आहे ऐं बाक़ी माण्हू जेके आहिनि उहे पंहिंजी पंहिंजी टिकटुनि जे चकर में आहिनि। इतफ़ाक़ सां अॼुकल्ह बि इलेक्शन ऐं टिकटुनि जा चकर हिते हलनि था, पर सदी तब्दील थी वई आहे ऐं पार्टियूं तब्दील थी वियूं आहिनि, लीडर तब्दील थी विया आहिनि। सो 46 जे चूंडुनि में छा थियो इन ते हिकिड़ी साई खां पोइ वरी ॻाल्हाईंदासीं जनाब आमिर मुगेरी सां।